नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आता पळया आयची मुख्य खबर. साहित्य अकादमी दिल्ली हेमगेल वतीन वेबलान साहित्य शृंखले अंतर्गत कोंकणी कवितेची विंगड शैली रूपा या विषयाचेर एक परिसंवाद सोमवार तारीख 8 फेब्रुवारी 2021 सकाळी 10:30 वाजता आयोजित केला. हो ऑनलाईन कार्यक्रम असा. या परिसंवादाचे उद्घाटन सुवाळो 10:30 वाजता जातले. ह्या कार्यक्रमात श्री कृष्णा किंबहुने स्वागत करतले. तर ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष जावन आसात सौ उषा उल्हास राणे, वांगडी कोंकणी सल्लागार मंडळ साहित्य अकादमी दिल्ली आणि अध्यक्ष कोंकणी संस्कृती मंडळ सदाशिवगड. ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष जावन आसात श्री भूषण भावे, संयोजक कोंकणी सल्लागार मंडळ साहित्य अकादमी दिल्ली. चर्चासत्र सुरू जातले 11:30 वाजता. तेतूंत पयलो पेपर सादर करतली सदाशिवगडच्यो लेखिका आणि कवयित्री सौ आनंदी उल्हास रायकर. दुसरे पेपर सादर करतले अस्नोडीचे नाट्य लेखक आणि कवी श्री विष्णू कोळगेकर हेमी. तर तिसरे पेपर सादर करतले कवयित्री गायत्री कामत. ह्या कार्यक्रमात उपकाराचे भाषण श्री ओम प्रकाश नागर हेमी करतले. हो कार्यक्रम पळयतल्यान सकल दिल्ल्या डिस्क्रिप्शनाचेर वचून लिंक दिल्ले आसा तेजेर पळोवचें.